नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी गायक सल्लू खेसारी कुशीनगर से। और आज हम लाइव आइल बानी रउआ सबके बीच में एगो मैटर लेकर के। खेसारी भैया के बेटी के बारे में जौन गाना गौले बा पंकज सिंहवा, साला कुत्ता सुअर, ओकरा ही शायद पता नहीं कि खेसारी भैया के फैन कितना ज़्यादा संख्या में बाड़े। अगर एक एक झापड़ भी लोग मारी ना तो साला मुद के मर जाई। साला कुत्ता, साला तो हिम्मत कैसे बढ़ कि ते खेसारी भैया के बेटी के नाम पर गाना गा दिली। साला तोरा गायकी में दम बा ना, और खेसारी भैया से स्टार बनल चाहते ले बड़का, उनका से बड़ ते स्टार बनल चाहते रहे। साला गायकी कर, ठीक बा, दोगलई मत कर। जिस दिन ते भेटा गई सामने ना, साला तोरा का बोटी बोटी काट के फेंक देवल जाई। तोरा पता नहीं कि खेसारी के फैन कितना तोरा ऊपर खिसियाल बड़े बेरा। 1 साल पहले के मैटर जो ख़त्म हो गए रहे साला, तो फिर से वो मैटर क्यों भरले बड़े। और हमने कि नहीं के पता कि ते काहे कैले बड़े, केकरा कहले बा कैले बड़े, और कौन वजन बा कौन रीजन बा, ये हमने के पता नहीं खे। लेकिन ते बहुत भारी गलती कैले बड़े और तोरा गलती के सज़ा भुगते के पड़ी। खेसारी भैया तो एगो बाप एगो पिता के नाते से मजबूर बाड़े कि कुछ नहीं कर सकत। अगर तोरा ऊपर केहू और भी उंगली उठाई तो ते कहबे खेसारी भैया कैले बाड़े, तो मजबूर बाड़े। लेकिन बुझ ले साले कि अब तोर जिंदगी के उल्टा गिनती शुरू हो गई बा। अपने आप के बड़का तुर्रम खान तिस्मार खान और अपने आप के तोप बुझता रे। तोरा जिंदगी के आखिरी समय चलता ही। अब गायकी ते भुला जो, सिंगर बनबे। साला सिंगर के नाम पे तो कुत्ता बाड़े, कमीना बाड़े। तोर बाबूजी तोरा का जन्म दे के पछतात हुए, तोर माई शर्म करती है कि कैसे कुपात्र के हम जन्म दिले बानी। पंकज सिंह बबुआन के नाम पे ते कलंक बाड़े साले। 1 साल पहले तोरा के लोग धोलस, पिटलस, मरलस, तबो तोर बुद्धि ना खुलल। फिर वह गलती, फिर वह कारनामा। स्टार बने के शौक चढ़ल बा, स्टार बने के तारा नशा चढ़ल बा। सारा नशा तार एक के बार में उतर जाई, बुझल नाती। स्टार बनबा तू क्योंकि बेटी के नाम लेके, क्योंकि बेटी के बदनाम करके। का बिगड़ल बड़े खेसारी भैया तोर? कौन गलती कैले बड़े खेसारी भैया कि तिनकरा के टारगेट करता रे? कौन वजह बा कि तिनकरा के बार बार बदनाम करता रहे, उनका बेटी के नाम पर गाना गावत रे? साले तू तारा पता नहीं कि अभी खेसारी भैया के केकर नाम है? एगो ब्रांड हवे खेसारी भैया। उनके खातिर बिहार बंद भइल रहे साले, तोरा पता नहीं के। तोरा खातिर तो साला एगो रास्ता के एगो कीड़ा बिना रुकी, उनका खातिर पूरा बिहार रुक गई रहे। इतना बड़ा पावर बा खेसारी भैया में। और तेज साले उनका बेटी के नाम पर गाना गावत रे। सुधर जो, अभी बहुत मौका बा। माफ़ी मांग लिया हाथ जोड़ के, गाना डिलीट कर, यूट्यूब से उतरवा। जितना भी चैनल पे गाना चढ़ल बाटे उस सारा चैनल से गाना उतरवाल तोर जिम्मेदारी बा। तब बुझ ले तोर आखिरी समय चलता, तेरे कहीं के होकबे ना। तोर जिंदगी के इस आखिरी समय चलता टे। स्टार बने के नशा चढ़ल तारा के। साले तू जी बेटा जी बना, तारा पता चल जाए कि स्टार बने का होला। रिस्की स्टार लिखा था, रिस्की स्टार पंकज सिंह, रिस्की स्टार। अरे साला अपने बिस्की पी के साला अपनी जिंदगी सुधार खा लेते। रिस्की स्टार बनता रहा। रिस्क लेला चक्कर में बहुत लोग चल गए भीतर, बचल बड़ तू। तारो साले ठिकाना ना लगी, कहाँ जेब पते ना चली। साले कहीं के गाना नहीं गावत, साला गावत गावत एक बार हक देता रह। लाइव आके कहता रहा कि हमारा के लोग लाइव बुला के मरले रहे, हमारा के पिटले रहे, तैसे गावत नहीं हम। चला इहो तो बता साले कहे तो लोग मरले रहे। तो केहू के बेटी के नाम लेके, केहू के बच्ची के नाम लेके बदनाम करबे, गाना गईबे, लोग तोरा आरती उतारी, चप्पल से तोरा कूट के तोरा के बोटी बोटी काट के फेंक दी। बात करता रहे कि लाइव आके हमारा के मरले रोल रहे, तो बदले में गावत नहीं गाना हम। उस समय ते का पिटाई रहे, अब ते पिटाइबे। और जितना भी मीडिया के लोग बा और जितना भोजपुरी समाज बा, वो सबसे निवेदन करतनी कि रउआ सब खेसारी भैया के सपोर्ट करी, खेसारी भैया के साथ दी।
चलिए खेसारी भैया के साथ मत दी, कौन बात नहीं किया, और खेसारी भैया से नईखे लगाओ, खेसारी भैया से नईखे प्यार, तो कोनो जरूरत नहीं खेसारी भैया के संगे खड़ा हुई लेके। लेकिन एगो बेटी के मर्यादा खातिर वो सब आवाज़ उठा सके नहीं कि ना, चाहे हमारा घर की बेटी हो के, चाहे रहुआ सबके घर की बेटी, चाहे खेसारी भैया की बेटी, बेटी तो बेटी हो ले, तो रहुआ सब बेटी की मर्यादा खातिर, बेटी के सम्मान खातिर आवाज़ उठाई और खेसारी भैया के सपोर्ट करी, ताकि एगो ऐसा इंसान जो सबके मनोरंजन खातिर, सबके इंजॉय खातिर रात दिन 22 घंटा 24 घंटा 25 घंटा में 24 घंटा में 22 घंटा मेहनत करे वाला इंसान, एक महीना में 20 गाना आप सबके बीच में रखे वाला इंसान, आज एगो मजबूर बाप के रूप में आप सबके सामने गुहार लगावत रहे। तो वह सब वो बाप के देखी, कलाकार की साइड करी, कलाकार के नज़र से मत देखी, आज एगो बाप के रूप में देखी, एगो बेटी के पिता के रूप में देखी और उनका मदद करी, उनका सपोर्ट करी। और वो सबसे ये निवेदन बा। और पंकजवा के रिस्क स्टार के बता दे कि रिस्क होला का। और वह सब तक खेसारी भैया के इतना प्यार दिले कि उनकर हर गाना के ट्रेंडिंग में ला कर रख दिले, और आज उनकर बेटी के ऊपर कोनो गाना गौले बा, तो वो सबकी ज़रूरत बाटे, पूरा भोजपुरी समाज की ज़रूरत बाटे कि खेसारी भैया के साथ खड़ा होकी और खेसारी भैया के सपोर्ट करी, उनका संगे कदम से कदम मिला के चली और उनका के बता दे कि भोजपुरिया समाज रउरा से हमेशा जुड़ल बाटे और हर दुख सुख में खड़ा बाटे। आज उनका के अकेले नहीं छोड़े के, डिप्रेशन के शिकार भइल बाड़े खेसारी भैया, बेरा कोनो काम बेरा नहीं कर सकत। लाइव आके आप सबसे मदद के गुहार लगाओ तारे, तो वो सब मदद करी, जितना भी यूट्यूब लोग बाटे, जितना भोजपुरिया समाज बा, जितना स्टार लोग बा, बस इतने कहे के बाटे। और सपोर्ट करी रहुआ खेसारी भैया के, और बेटी की मर्यादा बचावे खातिर रहुआ सब आगे आई और खेसारी भैया के सपोर्ट खातिर अपन कदम बढ़ाई। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरिया समाज।